मोर साथ में पुष्पेंद्र सिंह जी है, जिकर फिल्म अवैया है रंगोबती। का कहिबो, इस फिल्म में का खासियत है पुष्पेंद्र भैया? सबले पहली तो आप सब्बो झन ला जय जोहार, और आप मन जेन छत्तीसगढ़ी फिल्म ला मया दुलार देवत हो, ऐसे मोर फिल्म रंगोबती ला भी दुहू। रंगोबती में सबसे बढ़िया चीज़ है ओकर कॉमेडी पोर्शन, ओकर एक्शन पोर्शन और ओकर ड्रामा। और सबसे बड़े बात है कि छत्तीसगढ़ के जेन पहला सुपरस्टार है अनुज शर्मा, वो ये बार थोड़े से भेष बदल के आवत है और आप मन ला मजा आही ओकर अभिनय देख के। एकर सेती कहत हूँ, रंगोबती जब भी आही, काबर कि हम थोड़े लेट करत हन, अगस्त के आसपास आबो, तो अगस्त में जब भी रंगोबती आही, आप मन सब झन मिलजुल के एला मया दव, दुलार दव। का खासियत है गाने के बारे में बोलबो हमन मन कि कैसे गाना बनिस है, क्योंकि यूएसपी फिल्म के गाना होथे, तो कैसे गाना के बारे में बताओ आप मन। देख भैया, गाना तो सब्बो अच्छा रहिथे और एमा भी सुनील सोनी के म्यूजिक है, लेकिन एमा दू ठन गाना है। एक गाना है तोर नजर के हंसिया गोरी, ये स्टेज पर बहुत फेमस गाना रहिस है। मतलब एकर डायलॉग बहुत फेमस रहिस है, तोर नजर के हंसिया गोरी, कर देस मोर करेजा क्रॉस। ये हमन छत्तीसगढ़ी में थोड़े अंग्रेजी जैसे, हाँ जी, छत्तीसगढ़िया मन फ्यूजन करथे आजकल। हाँ, आजकल छत्तीसगढ़ी में बोलथे ना, अरे वो कोंटा म तोर फादर मिल गए रहिसे। हाँ। तो पिताजी बोले की जगह फादर बोलथे आजकल, तो वैसे हम करेजा क्रॉस कर दे हन। तो एक गाना तो ये है, और एक गाना जेन टाइटल सॉन्ग है, एती ओती चारों कोती झम छा गेस ते रंगोबती। बहुत बढ़िया कमाल गाना है। अभी लगथे। हाँ। अशोक तिवारी जी एकर निर्माता है, ओकर बारे में का कहबो, राइटर भी हवे, गाना भी लिखथे और फिल्म भी शायद मुखल से वही लिखिस है। हाँ। भले बाद में स्क्रीन प्ले कोई और लिखी होही। हाँ, नहीं, कहानी हमर दोनों झन के है, अशोक भैया और मोर है ये कहानी। और अशोक भैया एक ऐसे प्रोड्यूसर है जो डायरेक्टर ला परेशान नहीं करे, डायरेक्टर ला रोके नहीं। वो जेन बनाना है तेन बना, नहीं बनाबे ते बनाबे, डूबही तो ओकर एक डायलॉग है, आग लगा दे। तो मतलब तोला पैसा में आग लगाना है लगा दे, फिल्म में लगाना है लगा दे। और रंग रसिया करे के बाद ओला मोर ऊपर बहुत विश्वास होइस हे, एकर सेती दूसरा फिल्म रंगोबती मोला बनाए बर दिए। अउ कलाकार कौन कौन है अनुज शर्मा के अलावा ओमा? अनुज शर्मा जी के अलावा प्रदीप शर्मा हैं, निशांत उपाध्याय है, उपासना वैष्णव हैं, संगीता निषाद जी हैं, संजना सोनी हैं, तरुण बघेल है, अपने शैलेंद्र भट्ट है, तम्बी है, बहुत अकन कलाकार है, राजू पांडे है, बहुत अकन कलाकार है। एमा संगीत तो जो है काकर संगीत हवे? ये सुनील सोनी जी के। गाय भी वही है, वो गाय है और चंपा निषाद गाय है। बहुत अच्छा। और एक ठन हमने मुनमुन जी गाय है, अनुपमा जी गाय है, हम काफ़ी लोग गाय हैं। तो एमा जो है गाना तो अशोक तिवारी भैया लिखे है, और भी कोई गाना लिखे है का? दू झन और लिखे है। अच्छा। मतलब सुनील भी लिखे है, खुद भी थोड़े थोड़े, हाँ। थोड़ा थोड़ा लिखे, ऐसे सब झन मन मिलके मिल के करे। का लगथे कि एक अलग गेटअप में देखत हन हमन अनुज शर्मा ला पहली बार, का लगथे, तैयार होगिस, कैसे तैयार होगिस, मान मनोबल करे बर पड़ही कि नवा गेटअप है ओकर? नहीं, ये ओकर बर चैलेंज रहिस हे। आज से 5-6 साल पहले वो बोले रहिस हे, जब हमन दोनों झन एक साथ फिल्म करत रहेन, मैं भी एक्टर हूँ, तो वो बेरा में बोले रहिस हे, यार पुष्पेंद्र भाई, सब रोल करे हूँ, औरत के रोल नहीं करे हूँ। तो मैं कहूँ कि भाई, हो सकथे करबो। और जब ये फिल्म आइस हे तो मैं पहला शब्द बोले हूँ, अनुज भाई, ऐसे रोल है, और नाम है फिल्म के रंगोबती। एक उड़िया में चलथे रोंगोबती, हमन रंगोबती रखे हन। तो जैसे सुनिस हे कि ये रोल है, पहला घाव में हाँ बोलिस हे, कहने लगे, जैसे करना हो वैसे मैं खड़े हूँ। और लोगन मन कहथे कि वो थोड़े परेशान करथे, लेकिन मोला तो एक घाव भी परेशान नहीं करे, मैं कैसे कहूँ। बहुत अच्छा बात है। कोई अच्छा संस्मरण भी आप मन ला ध्यान आथे का रंगोबती के? रंगोबती के सबसे बड़े संस्मरण ये है, थोड़े से बात अजीब से है कि जब ओला हमन रंगोबती के कैरेक्टर में लात रहेन, तो ओला एक टेस्ट ले रहेन कि कैसे दिखही, कैसे दिखही करके। तो ओला महिला कपड़ा पहनाना, ओकर विग लगाना, ओला महिला बनाना, और सब बड़ा चुनौती रहिस हे। और जब करेन तो एक घाव तो ये भी इच्छा हो गई रहिस हे, कहूँ मोर ब्याह नहीं होतिस तो अनुज जेन रंगोबती बने हैं, तेकर से ब्याह हो जातिस, ओकर से हो जातिस, ज्यादा बने होतिस। तो बहुत अच्छा रहिस आप मन के, हमन मन के शुभकामना है आप मन के तरफ से। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर साथ में दिनेश साहू भी है, ओला भी धन्यवाद। जय जोहार। जय जोहार।